राधे राधे संगवारी हो, आज के नया व्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ संगवारी हो। अभी सुबह के बज गे 9:30 और हमर मन के नाश्ता वास्ता हो गे। तो अभी मैं यहाँ का बनात हूँ, चलो दिखात हूँ आप मन ला। और वीडियो में लास्ट तक बने करो संगवारी हो, स्किप मत करे करो। तो चलो बने रहो वीडियो में, और वीडियो कैसे लगथे कमेंट करके जरूर से बताया करो। तो अभी मैं बनात हूँ यहाँ पास लाल भाजी, और यहाँ पास पहली बार बनात हूँ संगवारी हो। एदे चिप्स, सॉरी पापड़, पहली बार बनात हूँ संगवारी हो पापड़। चिप्स तो बना डले रहे हूँ मैं हा, तो ये कैसे बनही वो तले के बाद ही समझ आही संगवारी हो। ये दे इतना सारा बनाए हूँ, पहली बार बनाए हूँ, तो तलहूँ तो दिखाऊँ आप मन ला कैसे बनही। एकदम सिंपल करके एला बनात हूँ संगवारी हो। और मोर बेटा अभी सोइस हावे, और मोर पति देव भी चल दिस दुकान, तो मैं हा टाइम पास करत हूँ एला बना के। एला थोड़ा से ढक देत हूँ। तो अभी मैं बनात हूँ सेरेलेक्स बाबू बर, और मोर पापड़ बन गे, ओला सुखाए बर रख दे हूँ मैं हा। अब एदे मोर बेटू उठ के इतना बदमाशी करत संगवारी हो, एहा देखो सब सामान मन ला एती ओती फेंकत जात हे। कैसे? देखो झांक के देखत। तो चलो संगवारी हो, कैसे बनात हो दिखात हो आप मन ला। मोर घी भी गरम हो गे हे संगवारी हो। एला अच्छा से भूंजत हो पहिली मखाना ला, शुद्ध घी हरे, शुद्ध घी ले हन संगवारी हो बाबू बर, काबर कि ऐसी लोकल घी ह का के बने रहिथे ना, का के करके ना, अच्छा नहीं लगे लइका बर। संगवारी हो, मैं एदे काजू बादाम भी डालथों, बादाम काजू सब भुंजाही एक साथ, ओकर बाद फिर एला पीसूं संगवारी हो। अच्छा से भूंजे के बाद संगवारी हो, थोड़ा ज़्यादा बनात हूँ आज। और जब बाबू ला खिलाहूँ ना, तो गरम पानी में एला मिक्सी मारहूँ और एमे हे डालहूँ, का बोलथे ओला, खजूर। भूल जाथों संगवारी हो, खजूर डालहूँ एमे। और शक्कर भी डालथे, लेकिन मोला खजूर ठीक लगथे। पति देव ला बोले हों लाना करके। अभी तो मैं थोड़ा सी शक्कर डाल के ही खिला देथों एला। हॉस्पिटल में मतलब बोले हेवे नमक शक्कर थोड़ा थोड़ा खिलाया करो, मतलब कुछ में भी डाल के, इसी नहीं तो मैं बच्चा ला स्वाद के पता चलही, ऐसे करके बोले हे। एती मोर सब्जी भी बनत हावे, लाल भाजी, दाल, लाल भाजी बनाहूँ संगवारी हो, अभी दाल भी बनाहूँ। क्या हुआ, क्या हो गया तेरे को भैया, क्या हुआ, क्या चाहिए, क्या चाहिए भैया को, कान्हा भैया क्या चाहिए? एला मिक्सी में पीसे के बाद दिखाथों संगवारी हो। ए दे संगवारी हो, सेरेलेक्स बन गे मोर। एला पीसे बस हूँ अभी मेहा। और ए दे बाबू के खाए बर बनाहूँ मेहा। अभी ना संगवारी हो, मोर पास खजूर नहीं है, तो हल्का से एकदम शक्कर डाल दे हूँ। और इती मोर बनत हे दाल और इती चावल, और इती मोर बेटू इंतजार करत हे खाए के, ना बेटा? चलो संगवारी हो, मोर बेटा ल कुछ खिला देथों पहले सेरेलेक्स ला, ओकर बाद मिलथों। संगवारी हो, हल्का हल्का पानी गिरत हावे। रोज शाम को मौसम खराब होथे संगवारी हो ऐसी। और मोर चिप्स ला मैं लाइस नहीं हूँ, देखो मैं भूल गई हूँ अभी व्लॉग ला स्टार्ट करे हूँ तब। मोला याद आवत हवे, चिप्स को भूल गई थी लाने के लिए। एदे संगवारी हो, मोर चिप्स इतना सारा बनाए हूँ मैं हा, अभी पूरा सूखी ना, ओकर बाद तल के देखूँ, अगर अच्छा लगही ना तभी बनाहूँ सेकंड बार। आज तो बहुत कन सूख गे हे सूखे बर। चिपक गे संगवारी हो। तो ये दे बाबू ला काजल पाउडर कर दे हूँ। देखो पूरा पाउडर ला फैला दिस ना जी। और देखो संगवारी हो मौसम बाहर, अभी थोड़ा देर में देखो इतना बारिश होइस हवे और अभी देखो इतना धूप उठ के। ऐसी मौसम हे संगवारी हो अभी ना। तो अभी बज गए हावे, 7 बजने वाला है संगवारी हो। और मैं बनात हूँ अभी खाना और बाबू ह खेलत हे अपन दादा के पास। संगवारी हो, मैं बनात हूँ यहाँ पर आलू बाटा के सब्जी बन गई, भुंजा संगवारी हो। और इति मोर भात बनत हे आज। हाँ तो संगवारी हो, भात कंट्रोल के चावल खाथूँ मैं ह। मोला ना बारीक चावल के खुशबू अच्छा नहीं लगे करके। और ना कंट्रोल के चावल ना इस टाइम एकदम बार बार गीला हो जाथे, तो अभी कुकर में बना के देखत हूँ। यहाँ कुकर के खाना ल पसंद नहीं करे संगवारी हो कोई, तो भी बना के देखत हूँ आज। अगर एमे अच्छा बनही तो यही में बनाहूँ सोचत हूँ। तो चलो संगवारी हो, अभी मम्मी के पास जात हन थोड़ा से घूमे बर, काबर कि मौसम अभी खुल गए हे। तो चलो बने रहो वीडियो में, मैं रेडी वेडी होके बाद मिलता हूँ। संगवारी हो, ये दे मोर दूध पकत हे, पकही ओकर बाद जाबो संगवारी हो मम्मी के दुकान साइड। एकदम ज्यादा गर्मी हेवे, आज थोड़ा से पानी गिर गए तो एकदम उमस लगत हेवे। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में लास्ट तक। तो संगवारी हो, अच्छा से ना थोड़ा से सूखे नहीं है पापड़ ह, फूटत हे लेकिन। अउ बनाहूँ संगवारी हो, ये ना अच्छा गोल गोल बनही ना तो मस्त बड़े बड़े फूटही। अउ संगवारी हो, अभी हमन खाना वाना खाबो और मोर पापड़ हे, ये पूरा तला गे हेवे। तो आज के लिए बस इतना ही संगवारी हो, मिलथों नेक्स्ट वीडियो में। जब तक के लिए राधे राधे। और मोर चैनल में नया हो तो लाइक सब्सक्राइब कमेंट जरूर से कर दो। जब तक के लिए राधे राधे।